पाँव परत हँव भैया। पाँव परत हँव भैया। भाई। हाँ भैया। मैं तुमन ला एक नजर नइ देखों ना, हाँ भैया। त मोला अइसे लगथे, हाँ, कि मोर भाई बहिनी मन बहुत दूर में हो गे हे। मैं तुमन ला बार बार कथों, पढ़े लिखइया लइका मन हा जल्दी सुत उठो, अउ तुँहर काम हे नहाना खोरना, अपन मुड़ कान कोरना, स्कूल जाना, है ना भाई? हाँ भैया। अउ तोर भौजी ल भी मैं बार बार कथों कि ये लइका मन जल्दी तैयार कर। रवि। हाँ भैया। चाहे मोर बच्चा, चाहे भाई अस, चाहे बहिनी अस। हाँ भैया। अपन बच्चा के समान मैं तुमन ला समझत हँव। हाँ भैया। छोटे के ला बड़े करो भाई। हाँ भैया। अब जाने सुने के लइक हो गे हो कि तुम्हर आगू पाछू में या मोर आगू पाछू में कोई नहीं है, हमन सिर्फ चार माय पीला है। हाँ भैया। है ना भाई? हाँ भैया। तो तुम्हार जतिक पढ़े के मन बने, ओतिक पढ़ो। अउ तोर भौजी हा चाय पानी बना दे हे, घर तक चलथन, तुमन ला मैं बलाए बर आहूँ। चलो भैया। भाई। हाँ भाई। मोर आत्मा अइसे लगथे, एक तो हमर बाल बच्चा हा, अतेक दिन होगे तोर भौजी ला आए, लेकिन भगवान की दया हमर ऊपर में नहीं है, लेकिन बच्चा समझ के मैं तुमन ला पालन करत हँव बहिनी, है ना भाई? तो ये इज्जत हमर मन के हे रवि। हाँ भैया। हाँ। अब बराबर हम परिवार में अइसे जीता जिंदगी जियन। हाँ भैया। लोग ये कहे, हाँ। कि ये फलाना का गांव के सियान बने। हाँ भैया। तो गांव सुधार करे। हाँ भाई। सरपंच बने। हाँ भैया। तो पंचायत के सुधार करे। हाँ भाई। लेकिन अपन भाई अउ बहिनी के पक्का याद रखे। ये, हाँ भाई, मोर नाम चलना चाहिए भाई। ठीक है भैया। है ना भाई? हाँ भैया। ये तो चलो घर तक चलथन। अउ जल्दी मोला जाए के कोई बाहर जाना है। ठीक है भैया। है ना? हाँ। अब तुम खाना खाओ, स्कूल जाओ। ठीक है भैया। चलो। पार्वती। हाँ, होगे, कहे वाले बात नहीं है। मैं तोला पहले से कहे हँव, खाना वाना के व्यवस्था बढ़िया बना के रख। अउ स्कूल जाही लइका मन। अइसे ना तू, हाँ। खाना वाना बन गे, चलो खाना खा। अइसे? नहीं हो। हाँ, तो चलो फिर जल्दी निकाल खाना, हमू ल कहीं बाहर जाना है। क्या? किरण? हाँ भैया। चलो बहिनी बैठो, खाना वो खाथन अउ तुम स्कूल जाओ, है ना भाई? हाँ। Hello, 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 hello. है ना भाई? कोई प्रकार की कमी नहीं आना चाहिए। तो चलो, स्कूल में ताला लगे हे अभी। अभी सही में कैसे बंद हे गा? ताला लगे हे? कस रे पगली, अरे मोर सुरता भुला गे, भुला गे, तोरो सुरता भुला गे वो। काबर भैया? आज तो इतवार हे वो। अरे सही बात हे गा, इतवार हे, सुरता नहीं आय। हाँ, देखे, अब मोर सुरता भुला गे बहिनी, अब तोर सुरता भुला गे। भुला गे रे भैया। ये कैसे किरण? हाँ। ऐसे करबो का? कैसे गा? मैं जात हूँ अपन संगवारी मन सन बाटी खेले ला। हाँ। अब ते कहाँ जाबे? या हमू खेले जाबो। वाह। नहीं गा। अब भाई, अब भौजी ल बताबे ता? नहीं बताओ, यही बात से गा। नहीं बतास ना? नहीं बताओ गा। अब बताबे ना? हाँ। तो वो दिन ते है, का कर रहे, मंजन घसे रहे, चल बताओ। हाँ। का कर रहे हो? वाह। हाँ, हम देखेन स्कूल के पाछू डहर बीड़ी पियत रहे। ये टूरी बहुत होशियार हे। ले ले, अभी जात हो, बताहूँ। चल, मैं जात हूँ।